डिजाइन में आइल बा। ले ला जाओ चाचे भौजी। का हो का राखी लेबू ना हो हम राखी ले का हम घरे खुदे चूल्हा पर खाना बनेला। अरे वो राखी ना हां राखी के बहुत बड़ा त्योहार आवता समझ गेलू। ए छिना तो काटो त माइक बता खोजो हम भाई नहीं खसा। अच्छा तो चाचा उचा के लइका हो सो हनियो खातिर हनी के बाने हो पैसा दियो सन बा छिनरी ना बनबी तब का ले लो राखे नया नया मार तू। अरे त का पीछा पीछा ले मार माजा तड़ू देखो ताई जब लेवे कहिए नहीं के त का देखा तड़ू का हो तब बानर लेखा का मुंह बना के उजर के लेखा तक राखी का राखी हां ले लो चक तन दिखावई काम के हो हमके हो रंग के तौले कह तड़ू भाई नहीं खा बना के बात अपना के बनम हम देखा त के अरे एक करे रहा कि मार तो तू मार दे हमरा। हाय देखा हाँ देखा ये 120 रुपया दर्जन बा। कुकुर के भाई बना के बाना बन के चारों गोर में पैसा ना दे सका। हाय देखा चाचा के मिली कुकुर हो के भाई हसन। हाय देखा दो 90 रुपया दर्जन रुको सरियावे दो निकला था मम्मी काहे के तू सरिया उतरू। हाय देखा की ना भो किनुगा सोना के बा हो तो अरे चाहे त डालत का बाड़ू लेवे के बात बोला कवन लेबू। अरे ठीक रखता हमरा में हो। अरे छिनरी हाथ में बांधल जाला हाथ में बांध दे हाथ में बांध ले पैसा पहले दा कगो ले ले बाड़ू तू हाय देखी हाय काहे के मैं तोड़ तड़ू दगी जा के बने मुहियावा के जवने खाली कुर्सी आरी त हमरा के देही होत में ए जब मुखिया सरपंच के कुर्सी खातिर राखी बांधल जाला बाना नजर का को जाला बाना नजर का को जा दे अरे ए ए अरे धके कमरिया हरियर सोरी खींचली हले राजा जी धके कमरिया हरियर सोरी खींचली हले राजा जी ओ हीरे जो गहिया दाते काटली हले राजा। अब बाकी पाली तुम टिकट कंफर्म करवा दे तुम दिल्ली लाखी बनवा का रे तहला दाढ़ी तबर लाऊ देखा छी ना काल बनी हां सोना महंगा सोना लाखी बे तो तरू सिप से मोती है ये जो दाना दाना हम लोग कुल हिता में कुल पहुंचा अपना के हम लेके आई तारक देही हो ले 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 पैसा निकाल पैसा लाल कर दे लिपस्टिक लगा रे तो दर पे दबा 40 रुपए के हां हमार बहन तानी के का तानी के लागी बने तानी के सोना से चांदी महंगा हो रहा फोटो वाला लाए के फोटो वाला फोटो लवा ओको तानी लिखाया बता तो वही में को फोटो लग जाता अब पूरा तानी तो होता एक बनवा दो हमरा के बमला के बानूंगी राखी हो फोटो पर ना बनब अच्छा के कर ला उहे ना कर ला अच्छा घर में के अच्छा कर बामल केड़ा को तेरे भाई के नाम हो ते सेनुरा वाला आ था मलर के बामल कहलू बालम के बमला हां तो उरा था तेरा करला ओकर राखी बनबू हाय रे भथ दु तो हले लगा मेहरानू के देन बनो जा तनी पकड़ो तो काम बा ए फारवा का नाच कम लगतो नहीं थे दे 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 उठाए गोतला खोसलो तो माई के खोसलो आ तोरा माई के सील तो रो कैसे करे रे रारी सरवा एक से एक गांव में चोरिन में रारू बाड़ी सा आ छिनार लोग गइली करो है का कुकुर लेखा ढासा तड़ाए ये तो तार माई माई मर के मार के गोइल बे हम बे मर दे बात सुनो पहले तेरा बात कर रे
यो पागले लगता देखो तार लाठी बेचता तो लाठी कहले तो बेचा अब मेरनवा के कहाँ लाठी बेचतनी लाठी राखी हाउ है ई बताओ आई राखी कहाँ से पौला तोर मेरनवा नमूना लगे घुमत दिया मेहरारू हां शादी ना बिया चलो द्वारिका उहे हाल बा बता देखो ई राखी के देला से तोके ये तो एगो औरत चले या एगो मेहरारू हमार राखी छीन के आ कुछ चोली में कुछ ढोणी में धक भागल बिया वो पागल बिया ना अरे पागल बिया का बिया ओकर मति बुद्धि के कोनो ठीके नहीं हमर तो भैया तोरे चलते हम दांते कटा गइल बा हम तो एगो दुख में बटले बानी उ केकरा घर के हिय ई बताओ हम नहीं जानबा कि हेले गइल हियो ये मत तू जानते नहीं खा यार हम कहाँ आए पे जाई मैं दादा को कहला तेरी भल 5 मिनट दे देता जब वो तना लेके गोइल त कुछ बोलबे ना कनी हित चला बाप रे बाप ओइसने पतो नतिउ के बेटा बुढ़ऊ खोजला के दिन भर मकड़िया मारत रहती है घर में कुछ करे ले सब रही से केन कहां गायब भइल मार परस और सवर के हमारा के का डर ले बजिया के अम्मा ई तो रोबे करे जब दूध दे हमारे घर जा दूध दे पतोहिया के तोहरो के एक दिन छोड़ के आ सब घर द्वार छोड़ के इतना दूर जी के खोजते रह जी बुढ़ा फरार हो जाओ कौन यार लेके उड़ार जाओ तू के बेटा कल जाके बता मुखिया जी के दुआरी पर हक के उनका पानी खोल के आयल रे कितना ओरहन हमारा घरे आई है हमें तिलक में कसनी आय अपना करे जब में तू ही ना रखली बाप रे बाप तिलक दे नतिया यही से बिना मंगले हाथ ना के हाथ ना देना छिदरी कबरिया राजा जनी भागा गोड़ तोरिया तू कबरिया राजा जनी भागा गोड़ तोरिया तू ओहरिया हम सुतब ओहरिया तू देखा रानी कहां गुरल हो राखी बाने अपन भाई के किन बाने सुनो और राखी बांधे खातिर ले के राखी बेचे खातिर ले चुप छिनरिया का गुना बनाई हो हाथ में ये सवत में जानता हूं एगो में एक दर्जन चुप एगो में एक दर्जन फ्रिज में रख दे एक दर्जन में 12 खराब थोड़ी सबाजी हां मोबाइल के फ्रिज में हम घरे रखा था आज खराब ना हो हां रानी तो जमा रखे कोई तमा रखिया ठीक है कह दई हो घूस के ओमे बढ़ जाई कबो खराब ना हो सब अपन झोला होला कोर अपन कपड़ा रख देनी प्रेस का राम राम फ्रिज में क्या ठंडा लगी कैसे गर्मी होता है इतना हां ढेर पसीना एमे घुसा ले तू बेला जाओ में एगो फ्रिज चाहे कूलर एक दिन ऑर्डर दे दे पानी सुनार के दुकान पर तू का जानबू सोनार के दुकान में फ्रिज कूलर मिलेला का कुछ ऑर्डर दे के सुनरे पर ऑर्डर दिया रखो ए सब सोनार के दुकान सोना चांदी गहने मिलला देख ला राखी बने जाए बाबा भाई के ई बता कहां से लेके एली तो कहां से ई मिलल हटे किन के जाए भाई हाथा पैसा कहां से मिलल तोरा के दे दे हम मुहा देख के आता ना भभकते बारू तू मा दे लाई हो अपन चोली में हाथ डलवे लाई बोल आई हो राम ना जला कान खोल ए बुढ़ा इज्जत बा पतो सामने कहते कि चोली में हाथ डालवा के एलवन बाजार में से सामान लेके से बात दिया बुता के पिया क्या क्या किया रत दिया बुता के पिया क्या क्या किया जब मैं आई सुहाग वाली रात रे उसने चुम्मा से किया शुरुआत रे घूंघटा उठाया फिर बेड पर सोला और कमर में दर्द किया रत दिया बुता के पिया क्या क्या किया रत दिया बुता के पिया क्या क्या किया देखो पैसा से किनले हूं तब तो ठीक बा दुकान खोल दे दुकान खोल बुढ़ा बेचे चलो जा ए छिनार है 500 के राखी ना हो 2000 के किराया के सामान दी दुकान में आईना में ए गोगरी में माटी में रख कैसे बेच तो गोगरी में चोरा के ये सामान तोले का चोटिन वाली चोरा काम भाई ओए हो बुढ़ा मुआरी हो ओए हो दादाजी ले ले बड़ा का तो मारे दे मत सबत जे कर ले ले ओखबो कर ले के दिया वरानी ना, चोरा ना, के ना, भाई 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 बहन के प्यार होला रिश्ता होला चोली के चीज हुआ सिखत बन कस देबे खाती हो चोली की चीजुआ केहू खाती हो कि मर्द खाती होला समार वो मर्द न हो का हम तो मर्द पगला गन रे छिंगरी जो राखी ना बन गेल रे घर खोजत ओ ये किनार वाली ए बचवा राखी ना लेबो हम राखी लेबू कि ना लेबू हम पूछे नहीं खिया राखी बेचे तारा के द्वारी पर नहीं खियाई अरे राखी बनम केरा के थम पबल के राखी सत्यानाश सारा वा कई का रखियो पागल या बचवा पागल ई जगह पागल हो को चाहे सब कुछ हो को बात का बा हमार नुकसान कइले बिया कोची कइले बिया 100 गो राखी लेके भागल बिया माले नोच ए ये करे ई बताओ अब मरले गरियो ले बिया तवन उ अलग है हाय ह
ये बच्चा तो चोर दे के बुता धोना मार के बियाज में कच देना बेचारा बेचता गली में घूम घूम मछली के गुड़िया लेखा काट काट है बेचारी ए बच्चा हम का करी पागल देखा हम बाल दे दे दूसरा सास लाल के सा सिंदरी चोटी नहीं है केहू के लपके ले लेके भागावे ले बताओ कुछ होखे तो छुट्टा छोड़ देले बाड़ू की जो रमक के का करी सिकड़ लगाई दादी दादी रस्सी काट कर ले सिकड़ में बांधी अब आय ए छुया मत लेबू चाची राखी लेला ए बच्चा अबे राखी ना कि पैसा ना के उधारी सब किन भाई कोनो पूछे ना सना राखी किना ई भाई बनबो का पूछो से ना पूछो तू बोलबे रे तोहरा संग आई लपटिया गए तू छो देला हां धंधा वाला बानी समझ गलू ए ओ सन के मत समझ हम धंधा ना करे तोर माई करल तू करल सो ना करे अरे धंधा के घर के आदमी ए चाची देखा बात बिगड़ जी कह दे तनी तारा से हम कहत दुआरिया पे कतल ओनिया ना बिगाड़े कर बत्ती जहां पर छीनला से पटाके नेहुरा के रेल देल रहत धके मैं बाजार में बात आओ ई जैसे हमके बेइज्जत करे सोई त कह दिए करो कर ओई हो लइका ओई हो लइका ओई हो कर हट हट देखा हाथ उठ रहा जाता मामा ही का चले देखो का बानी कुछ ना कुछ ना हम कुछ ना समझे ले छटनी पतो उतरले बाड़ू मुड़ी झटनिए ना बचा लाते खाचे ले वो धकनी आई हो पिए नहीं राम बीड़ी धुका नहीं सब चले ऐसा लौकर कुल मत चुपचाप चल जा बचा ए जन त लागी लगे अच्छा ये बताओ एक भाई बना सकिना अरे बानसा छिनरी के 3-4 को कोनो पूछे ना सना कुछ ना ना सब भाई ये नहीं खस बानसा ना कर ना मुंह गेला सन हो आई हो सब त भाई के आप ला शरम पागल हो ऐसा बहिन बारी स हां ये खाते कलाई मजबूत कर हां कलाई मजबूत होको ओई हो लेता बहुत सारा होनिया बेटा रहत ऐसे कहले रहत हम गप गप कह देले रहत तार कह दे के करा देखी ओ जाहो का छिनर का सब बंदूकिया बंदूकिया आवे मेरा बताओ तनी आवे ने आवन तो के बताओ तनी घर में तले आव